परसाई जी अपने निबंध निंदा रस में लिखले हमें कि निंदा जौन हवे तौन कुछ लोगन करती टानिक का काम करेला। जैसे कि वो बहुत ही बीमार बाटे, अवसाद से ग्रसित बाटे, बिस्तर पर लेटल बाटे और सब खाली हाल चला के पूछ के चल जात बा, तो व्यक्ति ठीक नहीं होई। लेकिन अगर केहू निंदा करे वाला व्यक्ति आ गई, पड़ोस के केहू चाची आ गईलिन, कोनो व्यक्ति के फोन आ गईल और वो व्यक्ति कोनो ऐसन बात ही बता दिया जौन की बहुत ही ज़्यादा इंटरेस्टिंग या फिर मतलब न इधर उधर फैलाए वाली बात ही हवे। केहू अगर कह दिला कि फलाने के लड़की चल गई केहू के साथे, फलाने के लड़का गलत काम करके जेल में आ गई, तो उ जे व्यक्ति लेटल रही, चाहे जौन औरत स्त्री लेटल रही, ओकरे अंदर एक अजब के स्फूर्ति आ जाला और एक दूसरे जाने के जाके वो बात ही बता के और कमेंट समेत वापस आके फिर वो अपने आप के स्वस्थ महसूस करे लगेले। तो हरिशंकर परसाई जी निंदा करे वाले व्यक्ति के इतना बढ़िया तरीके से विश्लेषण कैले हमें, आप लोगन के भी देखे के कहीं न कहीं मिल जाई कि कोनो कोनो व्यक्ति या फिर कोनो स्त्री ऐसा जरूर रहेलिन कि जौन की परेशान रही हैं, दुखी रही हैं, लेकिन अगर केहू दूसरे के बात ही पता चल गई, केहू दूसरे का न फैलाए वाली बात पता चल गई, तो वो स्त्री चाहे वो व्यक्ति एक दूसरे से कह के वो जैसे कही वो व्यक्ति के विचार जान ली तो कि आज में संतुष्टि हो जाला। तो ऐसा लोग कहीं ना कहीं आप लोगों के देखे के जरूर मिल जाइए। तो ऐसे लोगों से ज़्यादा परेशान भइले के जरूरत नहीं है, ऐसा लोग अपने आदत से मजबूर रहे ना।